जिंदगानी छ। वाह। 2 दिन की जिंदगानी। हाँ। कोनी काई? हावा। शेवटी चांदणी रात छ रे, आतेती काई चलेगे। हावा। पछ अतराज कोनी। हावा। ये सप्तार वात केरो छू म। हावा। जना आंगेरो सप्ताह चालू रो, आंगेर हनुमानेर मंदिरे प। हाँ। जना एक माटी जेवण करे सारू। हाँ। एक टाइम, थोडा टाइम लेट वेगो तो नी। हाँ। टाइम लेट वेर बादेर माई बाटी मांगो। हाँ। काई? एक भागवत यज्ञेर सोहळार वात केरो छू म की बाटी मांगो, बाटी देर बादेर माई नंगाणा लावस्तानी माटी गायब वच, उजी कुणसो देवेर कृपा चावस। हाँ। होती तुमची कृपा पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा अगाध। महिमा वोर छ। हाँ। कना आताणी भेट दिये कुणसे रूपे मा केतू? आयनी। आयनी। हाँ। करताणी काई वेगो मालम? हाँ। बापू ईश्वर छोडो घरदार, कोनी दीठो स्वतारो संसार। ए बापू ईश्वर, बापू ईश्वर छोडो घरदार, कोनी दीठो स्वतारो संसार। बापू। आऊसाहेबेन सवा कोटी देव। चोरी सुती घोडा वोरे गो देवा। कोनी कीदो दोई भाईरो विचार। बापू ईश्वर, बापू ईश्वर। बापू ईश्वर छोडो घरदार। कोनी दीठो स्वतारो संसार बापू ईश्वर। वाह। बापू ईश्वर छोडो घरदार। हाँ। कोनी दीठो स्वतारो संसार रे। वाह। अतराज कोनी? हाँ। काई कीदो? हाँ। जन भाऊसाहेब केरे छा, भाऊसाहेब केन के मामा? हाँ। शिवचरण बापून। बरोबर छे नी? हाँ। अतराज कोनी? हाँ। ए भाऊसाहेबेन सवारो देवा। ए नानकी सबाई सुती ती गो देवा। दोई भाईरो, दोई भाईरो कीदो कोनी विचार। वा, वा, वा। कोनी दीठो स्वतारो। स्वतारो विचार कीदो कोनी। हाँ। ये जगेरो उद्देश कु विय। हाँ। ये जगेन ज्ञान कु मळिय। हाँ। ये जगेन आंग कु जातो आहे। हाँ रे। जन ईश्वर सिंग बापू भजनेर माई खूप काई के मेलो, जोर काई भजन थोडेसेक छे छा। हाँ। खूप काई भजन माला छ ओर। हाँ। ओर माई को संसार सागर बाजार वेडो, ब्रह्मदेव येन जोडो, कोडी कोडी मायार जोडी, जीवेर ताडा तोडी। शाबास। एरे माई। हाँ। असे विचार मांडो। हावा। की वो विचारेन आजे ताणी जसो ई भागवतेरो पारायण चालरो छ। हावा। उसो बापूर पुस्तकेर पारायण चालेन चावतो। चालच। कारण जतई बापू लकडी लेताणी हातेर माई, सोटा रो हातेर माई। हाँ। हाँ, हानो 5-25 दिंडी बेटीर आंगाडी संत मेळा उपर। हावा। हाँ, एकादशी टाइम संत मेळा व। हावा। हाँ, हानो डोकरी डोकरा कच हमनेन कत कळो बापू। हाँ। पण जन वो एवढी एक कोपरान मंडळ, एवढी एक कोपरान मंडळ, जेर सामो हानो लकडी करनाको वनूनच भजन वटाळो। हावा। हा, कानपाट कोनी रो। हा। बापू जेन केनाको वोनून वटाणो, हरिपाठे सरीक कडी छ वोरी। हा बा। हा, आज भी दादरा काई बोलो तो जांगेम थारे जगन्नाथ बिराज, पेट छ तारो पवन नगरी, अंगार पाणीर माई बळरी धुणी, ये नरदय पर विचार मांडो बापू। हा बा। पछ एके जागे को बंगला खूब बणायो माई नारायण बसारो। हा। आपण कत नारायण बसार रे छा, आपण तो दुसरोज बसार रे छा लाला। हा बा। हा, वो बंगला केन केनाको, इटे सिमटेर बंगला कोनी को। हा, हा। नियाड़ी कशेर बंगला को? इटे सिमटेरो सिलाप नाको, वो दी चार मजलारो बंगला को काई? कोनी। ई बंगला को, बंगला खूब बनाया। हा। काई? माई नारायण बसारो। आवत, वो बंगलान कोई आवत जावत कोई न देखे। हा। वो बंगलान 10 दरवाजा, पण आतू जातू केनी दकाय नकामो छे। हा। ये नरदय विचार मांडो, पण वो बंगलार माई, आज ये बंगलार माई आपण काई नाकरे छा? हा बा। काई? हा। येर माई आपण, आज आपण स्वयंपाक किदे आत भंडारेर जागे पर। हा बा। तुरीर दाळ खाव। हा। जन महाराज कस कोनी हमेन ऍसिडिटी वे जाव। हा। पछ काई खाव छो, एंगळेर भाजी खाव। हा। ओती डील खजाव। हा। पछ काई खाव छो, हा। आलू खाव। ओती गोडा भारी दुख। हा। पछ खाव छो काई? हा। एकच खाव। हा बा। 60 रुपया पाव। हा? ओवडी मत जाव। हा बा। कारण, हा। संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। ये पंथेर माई आये सारू, हा बा। संतेर संगत करणू लागिये। हाव रे। संगत करणा असल से कमसल से निभती नहीं, हा। सोने की बीव पीतल में छुपती नहीं। वाह। जर पितळेर माई न दबेर विय, हा। तो संगत ओरिजिनल करो नु संतेर करो, संतेर। करेरो। अतराज कोनी, झाड लिंबेरो बांधो झुपडी। गोरुरी आखी कोनी उघाडी। अरे भाई वाह। ओ लिंबे पर, ओ लिंबे पर किदो विचार। बापू ईश्वर, बापू ईश्वर। अतराज कोनी भिया, आज भी आपण देख रे छा, आपुल्या हिता ऐसे जो जागता, वा वा। धन्य माता पिता तयाचिया। हाव रे। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच्या हरी एक वाटे देवा। शाबास। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। वा, वा, वा। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा हा, दूर। पार नाही। हाव रे। साधू संत, अरे स्वर्गीचे अमर इच्छिताती पाहे, मृत्युलोकी व्हावे जन्म आम्हा। हा। अरे आता ये भागवतेरो ये काला खाय सारू, वा। देवलोक तरस रे छ, विचार कर रे छे। हाव नी। पण काला मळेन कामो छेनी। छेनी। पण आपणेन मळगोच। वा, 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 वा। आपणेन मळगोच। मळगोच। हा। संत केलागे, कळो येईल अंतकाळी, प्राण प्राणाच्या वेळी, राहती निराळी रांडा पुरे सकळ। शाबास। सारी यात्रे जायेवाळोच, काई सोबतेम आयनी। हा, हा। पिसा आयनी, आदला आयनी, सोनो आयनी, चांदी आयनी। हा। अरे, लाख कमाले हीरा मोती, वाह। लाख कमालो हीरा मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती। शाबास। शेवटे परी जना कोरो कपडा ढाकच न मामा। हाव नी। हा, जन सुटर रेनी। हा, हा। चार चार खिसावाळो झगला रेनी। हा, रेनी। हा, हा। टोपी रेनी। वा, वा, वा। पछ काय रेनी। हा। होलसेल एकच धोती ढाकच उचेती। हाव। हेटेती उज न उचेती उज। वा, वा। हा। जिस पे भरोसा होता है ना, वही धोखा देता है। शाबास। जे पक्को भरोसो कररे छा आपण, हाव नी। जे बालबच्चा 9 महिना 9 दन याडी पेटेम वगावछ, हा। नऊ नाडीरो पाना परावछ। शाबास। काई? हा। नऊ नाडीरो पाना परावछ। वा, वा। वो बेटा अंगार लगाय शिवाय तांडेवाळेर हिम्मत छ काई लगाय? हा, हा। छ काई? छेनी, छेनी। छेनी। पण जे बेटीन आपण नानकीती मोठ कराछा, हाव। वो बेटी जवर लग रपिया काढेनी बापेरो, तवर लग बेटार ताकत छ काई अंगार लगा? छेनी। पछ केन मारो मारो केरे छा आपण? हाव नी। कौन किसी का होता है, जिस पे भरोसा होता है वही धोखा देता है। करन, हा। ई जीवड़ा ऊच करन, बापू स्वतःरो विचार कोनी कीदो, कोनी। न छोरारो कीदो, न छोरीरो कीदो। जना दोई भाई लागे देख जोई रोये ना। दोई भाई आकड़ा रोये छे। अरे। कत मळिया वो भी बाप आपणेना। बोल भाई बोल। अच्छा। हा। रो रो न वेगे रे लाचारा। वा वा। ए झाडी पाडी मा एकलो हिंडो। बोल, बोल। ब्रह्मज्ञानेन ऊज धुंड लीधो। वा। कोनी कीधो रे, कोनी कीधो रे स्वतःरो विचार। भागवत बालक भोळो। होई सवरती कोई मत खवटाळो। सेरो सुखी रा, सेरो सुखी चालिया संसार। वा, वा, वा। आज ओरे वारसान चलायो हमारो ज्ञानेश्वर माऊली, बरोबर छे नी? हाव। ज्ञानेश्वर माऊली जना आज वो गादी पर या बेटो, हाव। जन ओर कधीतरी पोकळी भराताणी निकळच। निकळच। हो? हाव नी। पण माऊली अब बेटो, वा। येर अंगाडी वात केरो छु म, वेळ छ क वेगी छ? माऊली वेळ कतरी? हा? हा, कारण वेळेर वात केरो छु म, आलिया वेळेसी सादर व्हावे, ठेविले अनंता, तैसेची राहावे, चित्तासु द्यावे समाधान। तम जस वेळ दियो वसे प्रकारे ती गायवाळ छा आणि माऊली खूप दूरेती आमेलेच भेना। हा, कारण काय वेगो मला? शिवचरण बापू केरो नायक कारभारीन, सळलो नायक मारी वातेन। अरे भाई वा। जानली ओ राम राया, राया रे मारो। जानली ओ राम राया। नायक कारभारी लागे विचार करेन। काई वेंडो वेगो काई रे शिवचरण। अरे भाई। रामराव याद आयनी करन, बापू याद आयनी भरन, भरन आयो। शिवचरण बापू दिनो संदेश। बापू ताणी पूछा देस। बोल, बोल। कोनी टाळो खावा भगवान, भगवान मारो। कोनी टाळो खावा भगवान, भगवान आहे। पाच तांडेर नायक भळाना चले गे रामराव बापू कना पोरिया गडे मा बैठकेम जाताणी बेस गे भेना। बोल, बोल। बापू लागो वोनू ना पूछेना, पूछेना। बापू लागो वोनू ना पूछेना, पूछेना। जेन याडी दिनी जको बाटी आवे ताणी कोनी खूटी, वोन कळगी वात रामराव जगजेटी। वा, वा। रामराव बापू वातेन वळख लीधो। अरे। तमने कुण मेलो क लागो। हाव नी। किमेती आये? किमेती आये? कनाशिक आये, बाटी खादे कोनी? हाव रे। पाणी पीदे कोनी? हा, हा। कनाशिक निकळे ते? वा, वा, वा। ए बाबूशिक? हा। येनुन लाताणी बाटी खरा बेटा। शाबास। चाया परा। हाव रे। पामण दुरेती आये, दुरेती। आहे। जना आनंद वेगो रा जीवेन, जीवेन मारो। आनंद वेगो रा जीवेन, जीवेन आहे। रामराव बापू दिनो तारीख लखन है। बोल, बोल। ले जान चिठी दे दो शिवचरणेन, पाम्पलेट लगाव छापेन। वा रे भाई वा। बापू आयेवाळो अमर गडे, गडे मारो। बापू आयेवाळो सोम गडे, गडे आहे। ये भजने बद्दल हमारो बबन कणीराम पवारे भाऊ सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। जना अतराज कोनी, हानो ओ बापून लाताणी शिवचरण बापून जन चिठी देनाके, रामराव बापू आयवाळोच करताणी केनाके, वा, वा, वा। हाहाकार वेगो जिंतूर तालुका मा, हा। रामराव बापू आयनी करन। वा, वा, वा। कोई काई केरे छो कला तम लबाडी ठोकरे छो, रामराव बापू शिवचरण बापू कनाई एक वच काई रा? हा, बेनी। शिवचरण बापूर गळे माळ छे, रामराव बापूर गळे माळ छेनी। हाव रे। हाय वात खोट छे काई? हा। वात युट्यूबेन जारी छे। हा। पण, हा, ये वात मध्ये मारी लोक चर्चा करेन लगे। हा। पण ओदन रामराव बापू वेगो तयार आयेन। वा, वा। शिवचरण बापू हेलिकॉप्टर तयारी कीधो ओदन। वा भाई वा। हेलिकॉप्टर मा लाये बापू। रामराव बापू आवगो सोमगडे मा। जागा छेनी गोरून बेसेना। बोल, बोल। पण हाव। गादी प बसारो शिव चरणे, चरणे मारो। वत बसारो शिव चरणे, चरणे। हो। जना शिवचरण बापू आज तयारी कर मेलो रामराव बापू रे सार। हाव रे। बेसे सार गादी ऊपर फूल। वा, वा, वा। पण रामराव बापू कला ए पर तू बेस के लागो। हाव। जना? हा। अरे आपण के रामराव महाराजन माळेर तिरस्कार छ। कुण कच माळेर तिरस्कार रामराव महाराजन? छेनी रे। वो जोडी आते ती छलेगी। हा। शिवचरण बापू ही छे, हाव नी। रामराव बापू ही छे, दोई छे काय आता? छे, छे। छेनी? हा। पण ओंदूर पगला रुमटन जा मेले छे। वा। रामराव महाराज कुणशाई तांडेर माई जावा तो भाषानेर माई आशीर्वाद द। हा। घर बेटे विये वोनून बी आशीर्वाद। हाव नी। वावरेम जागली संभाळरी वे वोनून आशीर्वाद। हानू कोनी को, हा। आत जे जे इनाम देरे वे वोनून आशीर्वाद, न देरे वे वोनून हानू कोनी को बापू। कोनी रे। हा, सेन आशीर्वाद दिनो। हा। आणि शेवटी जातू जातू का दीपकाच्या अंगी नाही तुझा भाव, चोरानी शाहू सारखा। सारखा दिसे। हा। जना रामराव बापू लिदो हातेमा तुळसीर माळा। वा, वा, वा। शिवचरणेर गळे माई नाखे लागो ओदन माळा। वा। जना हा। समाज कररो हळ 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 हळ। समाज कररो हळ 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 हळ। खूप दुरे दुरेती गोर आये रे। वा, वा, वा। दोई साधून एक जाग पाये रे। बोल। पछ, हा। जन विश्वास मने माई आये, आये रे। जन विश्वास मने माई आये हो। भेट वेगी दोई साधुर। जन लागे लाग दोई राखीन आसूर धार। वा, वा, वा। हा? हा। आवता छेनी बापू ईश्वर, ईश्वर तारो। आवता छेनी बापू ईश्वर। भोळो बालक म छू अनाड़ी, दोई साधुरी जोडरो छू कड़ी। बोल, बोल। पछ, हा। काई खरो खोटो तम जाणो, जाणो रे मारो। खरो खोटो रे बीजो जाणो, जाणो आए। तीन ताल पवनेरो धागा मालक तारे। अहंकारेरो जोर जेन जीवेरो घोर। मायारो पसारो जेन नरकेरे वाट। सते भगतीती चाल जेन वैकुंठले। आगन चुकी देख जेरो जेन देसे डाग। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय ईश्वर। चलो, अनिल महाराज।